आप अतेक बड़ हस्तिनापुरी के सम्राट होथव। हाँ जी। अउ कोई काम रिहिस होही, आप मोला बुलवा लेते। हाँ। अरे का हे कारण, का हे कारण आए महाराजा, आए महाराजा, आए। का हे कारण, का हे कारण आए महाराजा, आए महाराजा, आए। दुर्योधन हाथ ला जोर के कहे लगिस हाँ जी। कि हे महाराज सुशर्मा जी, हाँ। मोर एक प्रिय काम करना हे आप ला। का भाई? बोलो ना महाराज, कोन से कार्य हे जेला मोला करे ल पड़ही? हाँ जी। अब फेर ओतेक बड़े-बड़े महावीर तोर सभा में आए हे। हाँ। फिर भी मोर जरूरत पर गे, मैं अपन सौभाग्य समझिहौं कि तो। हाँ जी। कि कुरुक्षेत्र मा कभी एक बार सुशर्मा घला कुछ काम करे हे। हाँ। मोरो नाम चरई जी महाराज, बोल का काम हे? वाह भाई। त तैं कल के लड़ाई के मैदान म ना, हाँ। एती ओती नहीं जा करके, हाँ जी। होवत बिहनिया तोला अर्जुन ला ललकारना हे कहे। वाह भाई, वाह, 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 वाह। होवत बिहनिया जाके अर्जुन ला ललकारना हे। हाँ। अउ कइसनो करके ओला कुरुक्षेत्र मैदान ले बाहर निकालना हे कहे। वाह भाई। राजा सुशर्मा कहे लगिस के हे महाराज, हाँ। अरे ये बात ह कोई छोटे मोटे काम नो हे ददा। अर्जुन ला ललकारना माने मौत ला ललकारना आय। वाह भाई, वाह, वाह, वाह। जइसे जलत आगी ला, जलत अंगारा ला कोनो भी धरही, हाँ जी। त वो निश्चित हे हाथ ह जरही। वाह भाई। त वइसने महावीर अर्जुन ला अगर कोनो ह ललकार पुकार करही, हाँ जी। ते नइ बांचे ददा, वो तत्काल मरही कही। वाह भाई, वाह, वाह। वो योद्धा हे। नहीं, नहीं, आप इतने भयभीत ना हो। हाँ जी। हम भी तुम्हारे साथ में बहुत से रक्षक भेजेंगे तुम्हारे साथ के। तो ठीक है महाराज, आपके ये कार्य ला करे बर भले मोर प्राण चले जाही, लेकिन होवत बिहनिया मैं अर्जुन ला ना जरूर ललकारे बर चल दिहां के। हाँ। ए दे भैया, वो दिन के सुनता हमार गे। हाँ जी। अब कौरव सेना, पांडव सेना बिहान दिन के लड़ाई बर सब तैयार हो गे। हाँ भाई। अरे बजे नगाड़ा दोनों दल में, छत्री तुरते भये तैयार, पहले डंका में तीन बंदी, पहले डंका में तीन बंदी, दूजे बांध लिए हथियार, हाथी वाला हाथी चढ़ गे, कतको रथ मा भये सवार, घोड़ा वाला घोड़ा चढ़ गे। ओहो, लड़ाई के बाजा सुने तो कायर वीर घलो बलवान बन जाएगा। कोनो हाथी, कोनो घोड़ा, कोनो रथ अउ कोनो पालकी। वाह भाई। वो दिन के दोनों दल के सेना जब निकलत हे, हाँ जी। तब ओतके बेर अर्जुन रहा, तेन अपन बान ला अइसे बिचारा संवारत रहा। वाह भाई। कोन बान ला काकर ऊपर चलाना हे, कोन बान ला के बजे निकाल के छोड़ना हे। हाँ जी। एक एक ठन बान ला। अउ एती भगवान कृष्ण हे तेना नदी कोत रथ ला तैयार करत हे। वाह भाई, वाह, वाह, वाह। अगा ओतके बेरा गा सुशर्मा आगे भाई। भैया ओतके बेरा गा सुशर्मा आगे भाई। ठीक ओतके बेरा सुशर्मा चल दिस कथे पांडव शिविर में। हाँ। कहे अर्जुन, अरे ओ अर्जुन, अब तक के कहाँ छुपा बैठा है? के दिन होगे महाभारत युद्ध होवत? के दिन भाई? 10 दिन ले महूं ह आके इहां तोर इंतजार म बइठे हों कहिस। हाँ। काबर तोर करा लड़े बिना मोर मन ह माढ़त नहीं हे। हाँ जी। अब मोर ले लड़ने वाला कोई योद्धा दिखत नहीं हे कहा। हाँ भाई। अर्जुन बाहर निकल, और युद्ध करना है तो छोटे मोटे से क्या लड़ोगे? हाँ। युद्ध करके या तो हमारे हाथ से तुम मरोगे या हमें मारकर विजय पाओगे। हाँ भाई। अर्जुन निकल के कथे, को काकर यात्री आगे रे बिहिनिया ल कहिस। हाँ जी। आज तक के मोला घर म आके कोनो अइसना ललकार के नी चिल्लाय नी हे। हाँ। काकर मौत लखट निकट आगे। हाँ भाई। निकल के देखी तो सुशर्मा खड़े हे। हाँ जी। अच्छा, तो लगता है आज मूसक भी बिल्ली को आंख दिखाने लगा है। हाँ भाई। ये गीदड़ भी शेर को ललकार रहा है। हाँ। प्रभु, आज सुशर्मा का मौत बिल्कुल निकट है, जो लड़ाई के लिए हमें बार बार प्रेरित कर रहा है। भगवान कृष्ण कथे, अरे कहने वाला ल कहन दे न जी। हाँ जी। ते काबर फालतू ओकर पाछू पड़े हस? हाँ जी। अर्जुन कथे, नहीं कन्हैया, हाँ। अरे एकर मन ह मोर बिना लड़े बिना नहीं माढ़त हे। वाह भाई वाह। तो जल्दी से मोर नंदीघोष रथ ला तैयार कर दे। हाँ। बिना मारे बैरी एला नहीं तो छोड़ंव भैया। आज जब तक के मैं सुशर्मा को नहीं मारूंगा, तो लड़ाई के मैदान में भी नहीं जाऊंगा। पहिली सुशर्मा के वध होही भैया। पहिली मैं सुशर्मा के नामो निशान मिटाहूं, तेकर बाद महाभारत में का होने वाला है, ओकर निर्णय बाद में लिहा महाराज। हाँ भाई। अब हमरे गा रथ तैयार करो भैया। जनमेजय पूछिस, हाँ जी। कस मुनि महाराज, जानबूझ के ये हा काबर आगी ऊपर हाथ ल मड़ावत हे? हाँ। त इही ल कूटनीति कथे राजा। हाँ जी। हाँ, पांडव मन ला पराजित करे के उपाय करे हे। हाँ। कि अर्जुन ला कहीं कुरुक्षेत्र मैदान ले कोई निकाल के बाहर लेग जही ना, हाँ। तो अर्जुन के अनुपस्थिति में ही युधिष्ठिर धर्मराज ला बंदी बनाए जा सकथे। वाह भाई। नहीं तो अर्जुन के रहते संसार में कोई धर्मराज ला नहीं पकड़ सके। हाँ जी। ए दे नंदीघोष रथ में सवार होके, हाँ। अर्जुन हे तो सुशर्मा मारे बर निकल गे। हाँ। धर्मराज भैया अब्बड़ मनइस, ओला समझइस। हाँ जी। कहाँ जाबे अर्जुन? हाँ। अरे वो कहने वाला ला कहन दे, बकने वाला ला बकन दे। वाह भाई वाह, वाह। हमला तो कुरुक्षेत्र मैदान में चलना है, आज गुरु द्रोणाचार्य के सामना करना है। हाँ जी। अर्जुन कथे, भैया, मैं ये सारी जवाबदारी मोर बड़े भाई भीमसेन के ऊपर रखत हंव। हाँ भाई। जो कुछ भी आपत विपत आही, हाँ। जरूर तुंहर मन के मुसीबत म भीमसेन काम करही। वाह भाई। अब मैं जब तक के सुशर्मा नहीं मारों, तब तक के घर वापस भी नहीं आवंव कहे। हाँ जी। ये प्रण करके अर्जुन हे तेन हा सुशर्मा मारे बर निकल गे। वाह भाई, वाह, वाह, वाह। हाँ, एती ले कौरव दल पहुंच गे, ओती ले पांडव दल आगे भैया। हाँ जी। अउ दोनों के बीच में अब बिकट लड़ाई होवत हवे भैया जी, भारी लड़ाई होवत हवे भैया जी। अपन अपन औजार म लड़ी। अरे हाथी वाले हाथी संग, घोड़ा वाले मन घोड़ा वाले संग जी, पैदल वाला मन पैदल संग, अउ रथ वाले मन भैया रथ वाला के संग म लड़त हे गा। वाह भाई, वाह, वाह, वाह। द्रोणाचार्य हे तो एती ले आ करके अब पांडव मन ऊपर वो प्रहार करे लगिस भैया। अगा बाने के बरसा होवन लागे भाई। अगा बाने के बरसा होवन लागे भाई। हाँ भैया, जैसे प्रलय काल के समय आकाश ले जब पानी बरसथे, बादल गरजथे ना, हाँ। ओइसने घोर गर्जना भी होय लगिस। वाह भाई। अब बान हे तेन हा, अगा बूंदे बरोबर बरसे गा। आएगा भाई। भैया बूंदे बरोबर बरसे गा। आएगा भाई। भागे लगिस जी। हाँ जी। अर्जुन के बिना मैदान, अर्जुन के बिना मैदान हे तेन हा संभलत नहीं गा। हाँ। तो राजा सुरसेन, महारानी कुंती के पिता, हाँ जी। वो द्रोणाचार्य के उग्र रूप ला देख करके धर्मराज ला पीछू करिस। वाह भाई। अउ धर्मराज के आगू म खड़ा होकर के द्रोणाचार्य के सामना करिस। एकर मारे न तो वही हटे भैया। एकर मारे न वो हटे, ओकर मारे न ये घुचे। ओकर मारे न तो वही हटे भाई। होवत हे बिकट लड़ाई गा भाई, होवत हे बिकट लड़ाई गा भाई। पांच बाण द्रोणाचार्य जब राजा सुरसेन के ऊपर मारिस ना, हाँ। बदला में 15 बाण मार के द्रोणाचार्य के शरीर ल विदीर्ण करे लगिस भैया। वाह भाई। अब खूने के धारे चलन लगे भैया। खूने के धारे चलन लगे भाई। खूने के धारे बहन लगे भैया। खूने के धारे बहन लगे भाई। खूने के धारे बहन लगे भैया, खूने के धारे बहन लगे भाई, खूने के धारे बहन लगे भैया, खूने के धारे बहन लगे भाई। एती ले महावीर करण हे तो पांडव मन के ऊपर बाण बरसात रहय, ओती ले भगवान कृष्ण के पुत्र सात्यकी आगे। हाँ। काय ओ करण, जरा सावधान हो जा। इस तरह से मेरे परिवार के ऊपर अत्याचार को मुझे बर्दाश्त नहीं होगा। करण कथे, आज तो तुम्हें मिटाऊंगा मैं। वाह भाई। आज ना कृष्ण नहीं है तोर पिता बचाने वाला, हाँ। और ना ही ये समय कोई अर्जुन नहीं है कहीं। वाह भाई, वाह, वाह, वाह। अब दोनों के बीच के लड़ाई ला का कहाँ भैया? हाँ जी। एकर मारे ना वो हटे, ओकर मारे वो हटे। 25 बाण निकाले महावीर करण अउ मारे सात्यकी के बदन में। सात्यकी के शरीर घायल होइस ना, गुस्सा के मारे एड़ी के रीस तरवा में चढ़ गे भैया। वाह भाई। वो 40 बाण निकाल करके कर्ण के शरीर में मारे लगिस। हाँ। का बतावं भैया, होवत हे भारी लड़ाई। राम जय हरि। का बतावं भैया, होवत हे भारी लड़ाई। राम जय हरि। ये होवत हे भारी लड़ाई गा, ये लड़ाई भैया, का मुख करंव बड़ाई गा। राम जय हरि। ये बड़ाई भैया, का मुख करंव बड़ाई गा। राम जय हरि। ये बड़ाई भैया, का मुख करंव बड़ाई गा। राम जय हरि। एती ले दुर्योधन आगे, हाँ। अउ ओती ले महावीर भीमसेन ला वो पागे गा। अब दोनों झन के महायुद्ध ला का कबे? हाँ जी। भैया, मारे जब गदा में ना, तो बड़े-बड़े हाथी उही मेर चकनाचूर हो जाही। वाह भाई। कभी-कभी गुस्सा के मारे उठा के हाथी ला भैया हाथी ऊपर फेंके। वाह भाई। बड़े-बड़े घोड़ा मन ला उठा करके घोड़ा ऊपर फेंके लगिस। हाँ। सूरवीर छत्री मन के भुजा ला पकड़ के जमीन में फटकारे लगिस। हाँ जी। परे जब भीमसेन के गदा तो थोथना कलिंदर असन छरिया जाय। वाह भाई। भागत हन कहाय भैया, बड़े-बड़े वीर मन उही मेर सब धराशायी हो जाय। वाह भाई, वाह, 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 वाह। रुंड मुंड से महाभारत भूमि पटे ल धरलिस। हाँ। अउ पानी के जगह भैया नरवा नदिया कस लहू के धार बोहाय ल धरलिस। एती के बात अइसन रहिगे। हाँ जी। अब एती का होवत हे? का भाई? धर्मराज ला अभी बांधव तभी बांधव कि होय रहय द्रोणाचार्य ला। हाँ। पर यहाँ राजा सुरसेन के पास युद्ध चलत हे। हाँ जी। राजा सुरसेन धर्मराज के सुरक्षा बर जान के बाजी लगा दे भैया। हाँ जी। 70 बाण एक ही बार में मार करके महाराज सुरसेन के शरीर ला घायल कर दिस जी। वाह भाई, वाह, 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 वाह। शरीर से रुधिर बहन लगे भैया गा, बहन लगे भैया गा, बहन लगे भाई। शरीर से रुधिर के धार निकले लगिस। द्रोणाचार्य मौका पागे। हाँ जी। सूरसेन ला घायल अवस्था में देखिस ना, हाँ। तो का करे सूरसेन, अब निकाले नंगी तलवार। वाह भाई। अब नंगी तलवार निकाल करके द्रोणाचार्य के ऊपर वार करत हे। हाँ। द्रोणाचार्य मंत्र पढ़ के मारिस तो ओकर हाथ के खंग तलवार सबला छीन ली। वाह भाई, वाह, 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 वाह। निहत्था होगे भैया। हाँ जी। अब निहत्था होगे तो वहां से भगे के कोई चांस नहीं है। हाँ भाई। काबर समर छोड़ के जो छतरी भागथे ना, हाँ जी। वो छतरी के कभी गति नहीं बने कहिस। हाँ भाई। अरे समर देख छतरी जो डरही सिया रामा, समर देख छतरी जो डरही सिया रामा, अंत काल नरक में मरही सिया रामा, अंत काल नरक में मरही सिया रामा। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। श्रीमान धनौराम साहू जी, भैया जी के द्वारा 10 रुपए के सप्रेम भेंट हे। हाँ जी। इसी तरह से पुन्नी बाई साहू, ये भाभी जी द्वारा भी 10 रुपए के सादर सप्रेम भेंट हे। भगवान आप सबला सद्बुद्धि दे। बोलो उनके श्रद्धा भक्ति की जय। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। अब के बार मारे बान मा। हाँ जी। और राजा सुरसेन ला धरती मा गिरा दे। वाह भाई। मारा गया, मारा गया। धर्मराज की सुरक्षा करते हुए महावीर सुरसेन रणभूमि में मारा गया। ये समय भैया धर्मराज कहाँ भागव, कति जाव? पांडव दल मा बहुत बड़े क्षति हो गए। पांडव दल ये समय व्याकुल हो गए। अब के बार का किया जाए? हाँ भाई। तो धर्मराज बर भैया वो का करे हे? नागे गा फांसे बान छोड़त हवे भाई। क्यों ना समय का फायदा उठाया जाए, धर्मराज को बंदी बनाकर दुर्योधन के सामने में झुकाया जाए। धनुष मा बाने ला चढ़ाए हवे भैया। बांधी के घर ले जाहूंगा भाई, बांधी के घर ले जाहूंगा भाई। ले जाऊंगा भैया, ले जाऊंगा भाई, बांध के घर ले जाऊंगा भाई, बांध के घर ले जाऊंगा भाई। हाँ भैया, इस प्रकार से गुरु द्रोणाचार्य वो चाल चले हे। हाँ जी। कि अर्जुन के गैर मौजूदगी में हाँ। धर्मराज ला बांधे बर वो नाग फांस बान ला निकाल के हाँ जी। अभी चलाहूं तभी चलाहूं, अइसे सोचत हे ततके बेरा हाँ जी। भगवान कृष्ण हे तेन अर्जुन ला कथे, अर्जुन, हाँ। अरे भैया, तैं हा एती लड़त हस। हाँ जी। मोला पांडव दल में कुछ न कुछ अनहोनी के संकेत मिलत हे कहिस। हाँ भाई। रागी भैया। हाँ जी। निकाले बान अर्जुन, मन व्यापक मंत्र पढ़ के छोड़िस ना। हाँ। गन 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 ओकर बान कुरुक्षेत्र मैदान में आ गे। हाँ। अउ द्रोणाचार्य निकाले रहे नाग फांस बान ते अपने अपन हाथ ले छूट गे। हाँ भाई। द्रोणाचार्य के रोम रोम में कांपे लगिस। हाँ जी। अइसे लगत हे कि अर्जुन अब आज मोला मारे बिना नहीं छोड़े। वाह भाई, वाह, वाह। बंद करो, बंद करो, आज का महाभारत युद्ध बंद करो। वाह भाई। ओतके बेरा सूर्य नारायण हे तो ना जाके अस्ताचल में हाँ। डूब घला गे, सूर्यास्त हो गे। चलो, चलो, अपने अपने शिविर के लिए प्रस्थान करो। पर आज की समर में महाराज सुरसेन वीर गति को प्राप्त हुआ। पांडव मन तो हाँसत आहे भैया। हाँ जी। कौरव मन तो हाँसत आहे गा। हाँ। लेकिन आज पांडव मन घर के दुर्गति ला का बतावंव। हाँ भाई। महारानी कुंती रोए लगिस। हाँ। माता द्रौपदी रोए लगिस भैया। धर्मराज भैया भी रोवत हे। हाँ। कि नाना जी, आप हमर कारण अपन बलिदान दे देव, मोर रक्षा करत करत स्वयं वीर गति ला प्राप्त कर ले। नहीं जाएगा भाई सब दिन एक समाना। सही म जिनगी बराबर बीतय नहीं। हाँ। अउ सदा दिन हार नइ रहय ना, सदा दिन कोनो जीतय नहीं। आज ओइसने पांडव घर के हाल हे गा। हाँ जी। नहीं जाय गा भइया, सब दिन एक समाना। नहीं जाय रे भाई, सब दिन एक समाना। सब दिन एक समाना गा, समाना गा, समाना। नहीं जाय गा भाई, सब दिन एक समाना। नहीं जाय गा भइया, सब दिन एक समाना। नहीं जाय गा भाई, सब दिन एक समाना। नहीं जाय गा भइया, सब दिन एक समाना। एक दिन राजा रामचंद्र जी कंचन चढ़े विमाना। एक दिन राजा रामचंद्र जी कंचन चढ़े विमाना। एला कबीर साहब अपन ढंग से बताथे। एक दिन राजा रामचंद्र जी चढ़े विमान आकाश म उड़ावय, पर एक दिन ओकरो ऊपर का संकट आय रिहिसे? हाँ भाई। कंचन चढ़े विमान गा भइया, कंचन चढ़े विमाना। कंचन चढ़े विमान गा भइया, कंचन चढ़े विमाना। एक दिन चल जा जंगल को, एक दिन चल जा जंगल को, बन बिन फिरत भुलाना गा, भुलाना गा, भुलाना। नहीं जाय गा भाई, सब दिन एक समाना। नहीं जाय गा भइया, सब दिन एक समाना। नहीं जाय गा भाई, सब दिन एक समाना। नहीं जाय गा भइया, सब दिन एक समाना। एक दिन राजा हरिश्चंद्र घर कंचन भरे खजाना। एक दिन राजा हरिश्चंद्र घर कंचन भरे खजाना। लेवा, एक ही भजन मा द्वापर युग के भी बात हे, वही मा सतयुग के बात भी हे। एक दिन राजा हरिश्चंद्र घर कंचन भरे खजाना। एक दिन राजा हरिश्चंद्र घर कंचन भरे खजाना। एक दिन भरे डोम भर पानी, एक दिन भरे डोम भर पानी, मरुखंड घाट समाना गा, समाना गा, समाना। नहीं जाय गा भाई, सब दिन एक समाना। नहीं जाय गा भइया, सब दिन एक समाना। सब दिन एक समाना। नहीं जाय गा भइया, सब दिन एक समाना। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की। बहुत प्रकार से रानी मन ला धीरज धारण करइस, धर्मराज ला भी समझइस। हाँ जी। प्रेमी श्रोता समाज, एती के बात तो अइसन हे, लेकिन ओती के बात कइसन हे? कइसन भाई? का सही म दुर्योधन ह जीत के जश्न मनावत का? नहीं, ओला चैन नहीं पड़त। हाँ जी। जेला मारना रिहिसे ते तो जियत। हाँ भाई। अउ कतको ल मारे से का काम, का फायदा? जेला मारना हे, तेला तो छोड़ के आगे हे। हाँ। तब वो हा धरे अपन हाथ में गदा और साथ में भाई दुशासन ल ले करके अगा लकर धकर वो हा चलन लागे भाई। अगा लकर धकर वो हा चलन लागे भाई। ओला आज भैया चैन नहीं पड़त, ना भोजन खाथे, ना पानी पियत हे। हाँ जी। वो चल दिस कहाँ? कहाँ भाई? अगा द्रोणाचार्य कर आवे गा। आएगा भाई। भैया द्रोणाचार्य कर आवेगा। आएगा भाई। त ओतका बेर द्रोणाचार्य गुरु का करत रहय? का भाई? रागी भैया रणभूमि के लगे हुए चोट म ना, हाँ जी। घाव मन म दवा लगावत हे। वाह भाई। अउ खून से लथपथे कपड़ा ला उतार के ओहा खूंटी म ओरमावत हे। हाँ। ओतके बेर दुर्योधन जाके चिल्लाए लगिस, हाँ जी। गुरुदेव, गुरुदेव। द्रोणाचार्य कथे, भाई, ये तो आवाज महाराज दुर्योधन कस लगथे। हाँ जी। जाके तंबू के जब पर्दा ल हटाइस ना, हाँ। आइए, आइए कुरुपति। राजा दुर्योधन नमन करिस, गुरुदेव के चरणों में प्रणाम स्वीकार हो, तथास्तु, तुम्हारे सदा जय जयकार हो। दुर्योधन कहे, हमारा कहाँ जय जयकार हो रहा है गुरुजी? हाँ जी। सुरसेन को आपने मार डाला, हाँ। आपका जय जयकार हो रहा है। वाह भाई। लेकिन आज हमने सुरसेन को मारने का कोई निश्चय नहीं किया था। हाँ जी। आपने तो हमें वचन दिया था हाँ। कि धर्मराज को हम आज बंदी बनाएंगे, अब बांधकर हम तुम्हारे चरणों में झुकाएंगे। हाँ जी। क्या अपना वचन भूल गए गुरुजी? गुरु द्रोणाचार्य कहे, देखो पुत्र दुर्योधन, ये लड़ाई की मैदान है। हाँ। लड़ाई की मैदान है। हाँ। और मैदान में हर व्यक्ति सुजान है। वाह भाई। हर व्यक्ति बलवान है। हाँ जी। कर्म करना हमारा काम है दुर्योधन। हाँ। हमने पीछे तो लड़ाई से हटे नहीं। हाँ जी। कर्म करना हमारा काम है। हाँ। अरे फल देने वाला तो कोई दाता राम है। मैं भरपूर प्रयास करें बेटा, हाँ जी। लेकिन सफलता हाथ में नहीं है। हाँ। हैं? तो सही में फल ह ककरो हाथ में तो नहीं है। नहीं है भाई। मैं अबक तबक जइसने बाण ला चलावत रहे हंव। हाँ जी। अर्जुन ला नाग फांस मा बांध के ले चलिहंव करके ओतके बेरा, हाँ। अरे कती डहर ले वो अर्जुन के बाण आगे। हाँ। अब अर्जुन के बाण जब छूटिस ना, हाँ जी। त कइसे लगिस जानथस? कइसे भाई? जना मना छोटे मोटे कोई स्थान मा कोई बड़े जान एटम बम फूट गे का? वाह भाई। जीव ह डर्रा गे। हाँ। हाथ ले धनुष बाण आपे आप छूट गे बेटा। ये मोर कोई एमा दोष नहीं है। हाँ जी। दुर्योधन, तैं मोला बार बार दोषी मत ठहरा। हाँ। मैं समझ गे गुरु दादा। हाँ। सही मा कहे हे रामायण ह ना। हाँ जी। ये बात ह मोला एकदम सत्य लगथे। का भाई? सुर नर मुनि दनुज के रीति, स्वारथ लाग करे सब प्रीति। वाह भाई। मोर ऊपर घलो तैं प्रेम करथस त थोड़ा बहुत तोर स्वार्थ हे तइसे लगथे। हाँ जी। मोर ले जादा मया तोला पांडव मन बर हे। वाह भाई, तभे तोला तैं रणभूमि म छोड़ के आगे धर्मराज ला। हाँ। अउ गुरु महाराज के विवशता ल नहीं समझत ओ हा। हाँ जी। घेरी बेरी ओला दोष देवत हे। हाँ। अब के बार द्रोणाचार्य कहिस, सुन दुर्योधन। हाँ। कल हम रणभूमि में फिर से जाएंगे। हाँ जी। कल भी तो अर्जुन नहीं आएगा। हाँ। क्योंकि सुशर्मा ने उसे बहुत दूर ले चला है। वाह भाई। आए कोई चांस नहीं है कहिस। हाँ जी। हाँ, आए के कोई चांस नहीं है। हाँ। अब मैं कल एक ऐसे विचित्र व्यूह बनाहूं दुर्योधन। हाँ जी। कि एक धर्मराज ला कोन कहय, 100 धर्मराज आ जाय। हाँ। एक भीम ला कोन कहय, 100 झन भीमसेन आ जाय। वाह भाई। एक सातकी ला कोन कहय, हजारों सातकी भी आ जाय। हाँ। फिर भी वो वो बिहू ला कोई बिगाड़ नहीं सके। वाह भाई वाह। काली मैं धर्मराज ला अवश्य बांध के रहूं के। हाँ जी। ये मेरा प्रण है। गुरुदेव, वो कौन सा बिहू होगा? तो अलग-अलग सब बिहू होथे। हाँ जी। जो व्यक्ति मन ला ना सही म विवश कर देथे, उलझा देथे, फंसा देथे, हाँ। उही ल कथे बिहू। हाँ जी। अनेक प्रकार से फांदा लगाए संसार म। हाँ। तो आवा द्रोणाचार्य पांडव मन ला फंसाए बर का फांदा लगाए हे? का भाई? तो वो चक्रव्यूह बनाहूं बेटा कहिस। हाँ जी। चक्रव्यूह? गुरुजी, मैं तो ए नाम ला पहिली सुनत हंव। हाँ जी। तेला मैं ककरो करा बताएच नहीं ना बेटा। हाँ भाई। सिर्फ ये बिहू के भेद ला, अरे अर्जुन वीर, अर्जुन वीर ये कहावय भाई, ये कहावय भाई। अर्जुन वीर, अर्जुन वीर ये कहावय भाई, कहावय भाई। अरे अर्जुन के सिवाय एला आज तक के संसार में अउ कोई दूसरा नहीं जाने बेटा। हाँ जी। मैं वो बिहू वाला बना करके पांडव मन ला कल देख लेबे, मैं पराजित करके तोला देखाहूं। हाँ। अब विजय पत्र तहां धर्मराज करा लिखवा के तोर धर्मराज करा ला के मैं तोला निश्चित हे विजय प्रमाण पत्र देवा दिहों के। हाँ जी। ओला मन मा आशा गा हो मन लागे भाई। ओला मन मा आशा गा हो मन लागे भाई। 11 दिन चलिस भैया। हाँ जी। महाभारत। हाँ। ये कइसे लगिस, जना मन लग चलत हे तमाशा। वाह भाई वाह, वाह। लेकिन आज द्रोणाचार्य प्रण कर दिस, मैं पांडव मन ला बिकट बिहू बना के फंसा के लाहूं। हाँ। तब दुर्योधन के मन में जगे हे आशा। हाँ जी।